ब्रेकिंग न्यूज़ आहे FFC जी रिहायशी कॉलोनी में औरत मिसबाह जे क़त्ल वारे मामले में मेडिकल रिपोर्ट में औरत ते बदतरीन तशद्दुद जो इंकशाफ थियो आहे। जवाबदार काशिफ वड़ाइच संदसि भाउ ऐं औरत ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। अवां खे अपडेट ॾेई रहिया आहियूं। मक़तूला जे भाउ हसनैन जी फरियाद ते जवाबदार काशिफ वड़ाइच संदसि भाउ ऐं औरत सहर ख़िलाफ़ FIR दाख़िल कई। वाक़े खां पोइ पुलिस मुख जवाबदार काशिफ वड़ाइच खे गिरफ़्तार कयो हो। मुबैना तौर ॻरी रिश्वत एवज़ आज़ाद कयो वियो। ज़रियनि जो अहिड़ो चवणु आहे। अवां खे अपडेट ॾेई रहिया आहियूं। FFC जी रिहायशी कॉलोनी में औरत मिसबाह जे क़त्ल वारो मामिलो। मेडिकल रिपोर्ट में औरत ते बदतरीन तशद्दुद जो इंकशाफ थियो आहे। जवाबदार काशिफ वड़ाइच संदसि भाउ ऐं औरत ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। अवां खे अपडेट ॾेई रहिया आहियूं। मक़तूला जे भाउ हसनैन जी फरियाद ते जवाबदार काशिफ वड़ाइच संदसि भाउ ऐं औरत सहर ख़िलाफ़ FIR दाख़िल कई वई। वाक़े खां पोइ पुलिस मुख्य जवाबदार काशिफ वड़ाइच खे गिरफ़्तार कयो हो। मुबैना तौर ॻरी रिश्वत एवज़ आज़ाद कयो वियो। ज़रियनि जो अहिड़ो चवणु आहे। बिल्कुलु नाज़रीन, अहम ख़बर आहे मीरपुर माथिलो खां FFC जी रिहायशी कॉलोनी में औरत मिसबाह जे क़त्ल वारे मामले में जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। हाल सां लाइन ते मौजूद आहे मीरपुर माथिलो खां लतीफ़ बसीर। जी लतीफ़, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ॿ ॾींहं अॻु मीरपुर मातल जी FFC अंदरि टाउनशिप जेका कॉलोनी आहे उते औरत जो लाश हथायो, जंहिंमें जेका औरत आहे मिसबाह उहा क़त्ल थी, तशद्दुद क़त्ल थी। उनजो क़त्ल केस जेको आहे भाउ हसनैन जी फरियाद ते 3 जवाबदारनि मथां केस दाख़िल थियो आहे, जंहिंमें काशिफ वड़ाइच आहे, ज़ीशान जिंदू आहे ऐं हिकिड़ी औरत आहे असर। उनजे मथां 302 ऐं 34 ते जेको केस दाख़िल कयो आहे। हीअ टाउनशिप FFC अंदरि जेका औरत आहे उन ते तशद्दुद बाबति क़त्ल कयो वियो। उन औरत जो लाश DHQ अस्पताल मीरपुर मातले आंदो वियो, जिते जेका मेडिकल रिपोर्ट में तशद्दुद जेको आहे साबित थियो आहे। उन खां पोइ अॼु उन जेको आहे मीरपुर मातले थाणे ते औरत जे भाउ जी फरियाद ते 3 जवाबदारनि मथां केस दाख़िल कयो वियो आहे। पर यादि रहे त पहिरें ॾींहुं जॾहिं औरत जो जेको लाश जॾहिं डेड बॉडी DHQ अस्पताल आंदी हुई, उन भाउ हसनैन पारां जेको मीडिया जेको दावो कंदो रहियो मुख्य जो कातिल आहे काशिफ वड़ाइच, उनखे गिरफ़्तार करे सादिकाबाद मां मीरपुर मातलो जे पुलिस हवाले कयो, जंहिंमें ज़रिए ॼाण में लखे रुपया रिश्वत वठी उतां जे SHO पारां उन औरत खे उन मुख्य जवाबदार खे आज़ाद कयो वियो। अॼु उहा जेका मेडिकल रिपोर्ट में जेको उनजे मथां तशद्दुद जो ॾोह साबित थियो आहे, उन खां पोइ मीरपुर मातलो थाणे ते 3 जवाबदारनि मथां केस दाख़िल कयो आहे। काशिफ वड़ाइच, उन सां संदसि भाउ आहे ज़ीशान जिंदू ऐं हिकु औरत आहे सहर। पर इन वक़्त ताईं जेको हिकु बि जेको जवाबदार गिरफ़्तार न थियो। FFC अंदरि ही टाउनशिप में हिकु औरत आहे जेके मुड़ुस पारां बेदर्दी सां औरत संदसि साथी औरत ऐं उन सां भाउ सां गॾिजी करे उनजे मथां तशद्दुद करे उनखे क़त्ल कयो। जी ठीकु आहे, महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ लतीफ़।